छोकरा ॾे वालो हाल बनीअ प्रोग्राम कयो त ने हलो त आया ने रेसा साईं तयारी सुबुह हाणे लॻी पिया जॾहिं तूं हली तॾहिं हलंदासीं न। हल ठीकु आहे रेसा पोइ हलो हलूं भला। अदारे सारा पिया अचनि अचनि था त भले अचनि जी इच्छा आहे। पाण खे छा कंदा? अदाए ॿ रेस था जेके छोरा अचनि पिया न गॾु इन्हनि खे वॾी मगी आहे। हा हिन ॿिनि लोटियुनि जी मगी केॾी महिल बुलाईंदासीं असां केॾा वेंदा? रेसा ई बस आए थे भाउ हिननि खे आए त वॾो शइ में विझी छॾियो आहे। कॾहिं खां वठी हेॾा मुतबर थिया आहिनि सुञाणा थो हिन ज़ाइद खे बि केॾो मुतबर आहे। रेसा कल मूंसां बि फनकारी कई अथनि। अच्छा हाणे सॾु कर हिननि खे। ज़ुबैर ओ शिराज है रेसा ई त ॿुधनि ई कोन था। ओए कोथा ॿुधो या रेस जो हुकुम जल्दी अचो। अदा रेस बि छॾे पियो वॾो भाव कोन्हे ॿ छोरा बि गॾु गॾु का फंटागिरी कंदा पर हल त हलूं तूं त छा कंदा हल हल हलूं पर घणी घणी शयूं भाउ खे ॿुधाईंदासीं। करे कीअं यादि कई एतिरा को त वांदा आहियूं तूं ओतिरो परते असांखे हकल थो करी अची न थिए सघियूं या ॻाल्हाइणी तमीज़ कोन्हे का ते ख़बर न आहे तूं ॻाल्हाई किथां पियो। रेस तुंहिंजो जेको कमु हुजे सो ॿुधा तूं ॾाढे न ॻाल्हा। रेसा ई कल बि असां सां फनकारी कई आहे हिननि। रेसा फनकारी असां इन करे कई कुझु हिननि जो बि दो आहे। रेसा हर मामले में टंग दाणा आहिनि। रेस एतिरा मोतबरनि जा हर कोई पंहिंजे पाण खे मुड़ुसु माण्हू था सम्झनि। छा भला तव्हांजो विञण जो प्रोग्राम आहे जा असां सां एॾो अॼु घणो पिया ॻाल्हायो। रेसा सॾु बि उतां तव्हां करायो आहे कमकार हींअर ॿुधायो न त असां हितां वञूं घणा कम आहिनि असांखे। हल हलूं अदा छॾी रेस ई भाई ॾाढो तेज़ था ॻाल्हाइनि नंढे जी इज़त कनि न वॾे जी ॻाल्हाइण जो ढंग ई कोन अथनि। हिननि सां अहिड़ो असरु कंदासीं जो हाणे ही सॼी दुनिया ॾिसंदी शायदि हिननि खे ख़बर न आहे त हिननि कंहिंसां फिटायो आहे। अदा वॾे खे तव्हां ॾियणी पवंदी हिननि जूं अडायूं सफ़ा वधी वियूं आहिनि। हा दा वॾे खे तव्हां ॾियणी पवंदी न त ही ॻिची में पइजी ईंदा। ठीकु आहे पोइ मां वञी थो। तव्हां ॾियण वञा त पियो पर अदा खे न कुझु वधीक डायलॉग ॿुधायां जीअं बाइक ते अदा ऐं बाइक ते ड्रेस ते बाइक ते दॿे ईअं ई कुझु करणो कुझु सोचणो।
आया था घणो दो पियो की बात कहे दे छा थियो आ केड़ी कर भला थिया तोसां अदा जुल्म थियो कहर थियो कुछ भी कोन बचो जुल्म थियो कहर थियो छा थियो छा आहे आखिर छा थियो आ हा ज़ुबैर खे हिननि मारे छॾियो बाइक जे रत में ॻाढ़ो अदा तू ॿुधा तो हुआ केर आखिर जे मुंहिंजे भाउ खे ज़ख़्मी करे हलिया विया आहिनि ॾिसंदो अॼु हिननि खे ॾेखारे थो हिन केॾी अचा तारा त कीअं मुंहिंजे भाइयुनि सां फिटाइण जो अंजाम हूंदो आहे अदा हिकिड़ो रेस हो ऐं रेस जा ॿ चमचा हुआ मेरे लगे तो का ना का छोरन हरकत कई आ हा रेस मूंखे बि ईअं ई थो लॻे आउं बि ईअं ई पियो सोचां मूंखे ॾिसण में बि ईअं ई पियो अचे रेस शायद बि तकड़ो तकड़ो पियो अचे रेस छो तो मुंहिंजे भाइरनि खे तंग कयो आहे तव्हांजी इहा मजाल जो मुंहिंजे भाइरनि खे तंग कयो कॾहिं खां वठी एतिरा मोतबर थिया आहियो अरे चुप कर पंहिंजी ज़बान खे लगाम दे तव्हां हेॾा मोतबर न आहियो रेस जे साम्हूं थो ॻाल्हाए ज़बान छिके इहो कोकड़े मां कढी छॾींदो साईं चुप कर यो ॻाल्हाई खे त तूं मुंहिंजे वॾे भाउ सां दिमाग़ ख़राब थियो अथई या हा मुंहिंजा भाइर शींहं अथई शींहं इहा ज़बान तुंहिंजी काकड़े मां कढी कुतनि खे ॾेई छॾींदा मतां ॿियो भाई कोन छॾींदे तोखे शींहं त छा आहे पोइ असां बि गिदड़ न आहियूं असां बि चूड़ियूं न आहियूं पाए वेठा हथ असांखे बि ख़ुदा ताला ॾिना आहिनि न त मुठी लुणी कुतनि खे ॾेई छॾे कुतनि खे अरे हल मोकल सां रेस जे साम्हूं नमूना था कनि हलो हलो रेस दादा फनकारीगिरी कने थी रेस शायद आई उन जे ॿिन्ही भाइरनि खे मारे हिते झंगल में फिटो करणो आहे जीअं हिननि जा लाश कांव ऐं कुता खाइनि सही थो चईं अॼु हिननि जा लाश कुता ऐं गिदड़ खाईंदा हाणे हिननि खे ख़बर पवंदी त रेस सां कीअं फिटाइबो आहे ऐं हुन जो अंजाम छा आहे
चल असां जे वाला दोस्तनि खे ॿुधायूं त असां अॼु घणे अरसे खां पोइ फिल्म जी शूट कई आहे ऐं मुख़्तसिर फिल्मूं तव्हां दोस्तनि जे साम्हूं असां खणी ईंदा आहियूं ऐं हीअ असांजा दोस्त आहिनि